आवव, सबसे निवेदन, सबले पहिली वाणी पवित्र करन और ये दोनों हाथ ला पवित्र करन। सुंदर 2 मिनट संकीर्तन करना हे, भगवान राम नाम के भजन करना हे। सबके हाथ में ताली होना चाहिए और मुख में राम के। चलो, बोल सियावर रामचंद्र की जय। सबसे निवेदन, भजन गाना हे और ताली कोन नी बजाना हे कहाथे। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। सिया राम जय राम, जय जय राम। ओ सिया राम जय राम, जय जय राम। जय हो। क्या बात। श्री राधे। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। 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 सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं, प्रभु तेरो नाम। सिया राम जय राम, जय जय राम। ओ my God, मन तो कांटा मारत हे। हाँ, भजन सब ला करना हे, कोनो कोनो गात, कोनो कोनो हा नहीं गात हे। हाँ, अउ कई झन मन ताली जोरदार बजात रहिसे, शुरू में मस्त ऐसे ऐसे बजात रहिसे, ओकर बाद धीरे पे से नहीं करना हे कहा। हाँ, सबसे निवेदन, भगवान के भजन लगाना हे, भगवान के नाम ला लेना हे। देखो दाई, वहाँ रूस के मन, जापान के मन अपन लइका मन ला, 10 साल के लइका मन ला गायत्री मंत्र सिखात हे, राम जी भजन करे बर सिखात हे। 10 साल के लइका मन ला रूस के मन, हाँ, चलो बेटा राम के नाम ला बोलो, त 10 साल के लइका मन भगवान के नाम के जाप करत दाई, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय। 10 साल के लइका मन, कहाँ के मन? रूस के मन। हाँ, जापान के मन ला गायत्री मंत्र सिखात हे, इससे वाला चंदन लगा हे, पिवरक धोती, पिवरक बंगाली, ओ मन ला गायत्री मंत्र सिखात। चलो बेटा गायत्री मंत्र करो, ओ मन गायत्री मंत्र करत हे दाई। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओतिक मन गायत्री मंत्र करत हे। अपनो लइका मन ला सिखाओ, 10 साल के लइका मन ला, चल बेटा भगवान के भजन कर, भगवान के नाम ले। त हमन लइका मन ला का सिखाथन? हाँ, मोबाइल ला दे दे रथे, वो मोबाइल में देखत रथे, टेंगे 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 टेंगे, सब टेंगे टेंगे हो गए। तो सबसे निवेदन, भगवान के भजन लगाना हे, भगवान के नाम ला। चलो, जय जय श्री राम। जय जय श्री राम। वही दे सटाक ले खाल्हे करके इसे माड़ी धर डरथे, इसे फंसाथे, अउ इसे धर डरथे। हाँ, वो अइसे जैस्मिन तीर में इतनी तीर आए दादा। हाँ, चलो सबसे निवेदन, जय जय सीताराम। जय जय सिया राम जय। रहा ना, फेर खाल्हे कर डरिस। जब तक खाल्हे करही मत बजा। चलो, जय जय सिया राम। सिया राम जय राम, जय जय राम। ये सिया राम जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं प्रभु तेरो नाम। राह ले ले, वो दिन फेर ताली बजाना बंद हो गे। कई झन मन बजात कइसे, तीने ठन अंगरी म बस इसे बरज भर बनात। अउ कई झन मन अइसे ठिकी भर लड़ात। हाँ, गाना हे। त बाबा रामदेव कहत रहिथे नहीं टीवी में, "इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, इसको दबाओ, वो बीमारी दूर हो जाएगा, इसको दबाओ।" मैं कहथों, सब्बो ल एक संग दबाओ, सब बीमारी दूर हो जाएगा। हाँ, त चलो एक बार फिर से, देखे रहू अगल बगल, नहीं बजाही नहीं, हुद्दम दे बजास नहीं अइसे ही। हाँ, चलो, जय जय सिया राम। जय जय सिया राम, जय राम, जय जय राम। सिया राम, जय राम, जय जय राम। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं। ओ सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। सुबह शाम गाऊं मैं, आठों याम गाऊं मैं। प्रभु तेरो नाम, सिया राम जय राम, जय जय राम। ओ सिया राम जय राम, जय जय राम। ओ सिया राम जय राम, जय जय राम। ओ सिया राम जय राम, जय जय राम। जय जय सिया राम। जय जय श्री राम। जय जय सीताराम। जय जय श्री राम। अब बताओ कइसे लागिस? वह दे कोने गरमासी लागिस कहा। हाँ, भगवान के नाम हरे दाई हे। जइसे भगवान के नाम ला लेबे ना, चेहरा में स्माइल आ जाथे, चेहरा में खुशी। हाँ, हंसते रहो, मुस्कुराते रहो। हाँ, मुस्कुराना हे त भगवान के नाम ला ले, अउ रोना हे त उही वाला चलत हे, धोखा कहूँ दे, हाँ, ओला गा। हाँ, रोना हे त, नहीं फेर एक ठन अउ चलत हे, क्रिस के सुने गा, वहा दे, हाँ, वो वाला चलत हे। अगर हंसना मुस्कुराना हे त भगवान के नाम ले लो, हंसते रहो, मुस्कुराते रहो। हाँ, जइसे भगवान के नाम ला लेबे ना दीदी, सबो टेंशन दूर हो जाथे। ए दाई ल बता दे तो टेंशन दूर हो जाही। अउ गोठियात तो टेंशन हुई हरे। बोल शंकर भगवान की। जइसे भगवान के नाम ला लेबे, जतेक दूर हे दुख हा दूर हो जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, देखो, एक ठन अउ बात बताथों, भगवान के नाम ला ले तो हम सबके चेहरा में स्माइल आगे, सबके चेहरा में खुशी आगे। अउ हाँसे के वरदान भगवान मात्र मनखे मन ल दे हे दाई। हाँ, तोहर गाँव छेरी मन हाँसथे, हे हे बोकरा, अइसे कथे, नहीं कहे ददा। तुंहर गाँव भैंसा मन हाँसथे का, कहा? ए हे हे भैंसी, भारी स्मार्ट दिखत हे, नहीं कहे। मनखे मन मनखे मन ला देख के हाँसथे, मनखे मन मनखे मन ला देख के मुस्कुराथे। हाँ, हंसते रहो, मुस्कुराते रहो, काबर जीवन में आज सब ला टेंशन हे दाई। हाँ, ते भैया मन ला पूछ ले, कइसे भैया, बने बने गा? वाह, का बताबे रे भाई, तोर भौजी के मारे मरत हँव कहात हे। हाँ। त दीदी मन ला पूछ ले, कइसे दीदी, बने बने वो? का बताबे रे भाई, तोर भांटो के मारे मरत हँव कहात हे। डोकरी दाई ल पूछ ले, कइसे डोकरी दाई, बने बने? का बताबे ददा, तोर बबा के मारे मरत हँव रे, अइसे कहात रहिथे। लेकिन आज जीवन में सबके सब दुखी हे, सब दुखी, आज कोई खुश नहीं हे। लेकिन खुश रहना हे त भगवान के नाम ल जप ले, भगवान के नाम ल ले ले, ऑटोमेटिक चेहरा में स्माइल आ जाही, ऑटोमेटिक खुशी आ जाही। हाँ, हंसते रहो, मुस्कुराते रहो। और बाबा गोस्वामी तुलसीदास जी बहुत सुंदर बात लिखे दाई रामायण में, देखो, एक घड़िया दो घड़ी पुनिया धोकिया, एक घड़िया दो घड़ी पुनिया धोकिया, तुलसी चचा राम के हरे कोटि अपराध। तुलसी चचा राम के हरे कोटि अपराध। हरे। जय हो। हर हर महादेव। हाँ, कोने ते पंडवानी घलो गाथे का या कहा? गाथों, लेकिन अभी तमूरा ल नी लाओं। बोल शंकर भगवान की जय। देखो, एक घड़ी आधो घड़ी पुण्य यादों की याद, तुलसी चर्चा राम के हरै कोटि अपराध। देखो, एक घड़ी, एक घड़ी माने 24 मिनट, एक घड़ी माने थोक थोक बोले करो कहा था। हाँ, आधा मैं आधा तुमन। एक घड़ी माने 24 मिनट, 24 मिनट भगवान के नाम ला जप ले। कइसे भइया, 24 मिनट समय हे का? वाह, कहाँ 24 मिनट समय निकलही? 24 मिनट समय नहीं है, 24 मिनट टाइम नहीं है, नहीं। अच्छा, कोई बात नहीं, 24 के आधा 24, तुमन नहीं पढ़े हो, गणित नहीं जानो? हाँ ना यार, त 24 के आधा 12 मिनट, 12 मिनट भगवान के नाम ल जप ले। वाह, कहाँ 12 मिनट निकलही यार, घर के नंगत अकन काम। कोई बात नहीं, 12 मिनट भी समय नहीं है, कोई बात नहीं, 12 का आधा 6 मिनट, 6 मिनट भगवान के नाम ल जप ले। कइसे का टेटकू भइया, 6 मिनट टाइम है? वाह, कहाँ 6 मिनट टाइम निकलही यार, खेत में नंगत अकन काम है। 6 मिनट भी टाइम नहीं, कोई बात नहीं। एक घड़ी आधो घड़ी पुण्य यादों की याद, तुलसी चर्चा राम के हरै कोटि अपराध। भगवान के कथन एक बार चर्चा कर ले, एक बार राम के नाम ला ले ले, कोटि अपराध माफ हो जाही, छूट हो जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। ओतको म टाइम नहीं आदमी कर, वाह, टाइम नहीं निकलही तइसे लागथे जी। त एक ठन अउ जोरदार बात हे, काम करते रहो नाम, काम करते रहो नाम। हाँ, काम करत करत भगवान के नाम ल जप ले। त रोपा लगात हस, रोपा लगात लगात भगवान के नाम ल जपे जा सकथे। एक हाथ में से धान ल धर रहा, एक मुठा म, हाँ, तुहर धान दुनों मुठा म धरथे। हाँ, एक मुठा म धान ल धर रहा, एक हाथ में लगावत रहा। हाँ, राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। हाँ, एक हाथ में धान ल धर रहा अउ लगावत रहा। हाँ, बहारत हस तब एक हाथ में बहारी ल धर रहा अउ झाड़ू लगावत रहा। हाँ, श्री राम जय राम जय जय राम। कतका बेर धुर्रा निकलही ना भांची, पता नहीं चले। हाँ, अतेक पावर भगवान के नाम में रहा। त तुरंत साफ हो जाही। मान ले जाए बर्तन मांजत मांजत भी ते भगवान के नाम जप सकत हे। हाँ, एक हाथ में टीन ला धर रहा, अउ एक हाथ में पोती ला, एक हाथ में टीन ला, अउ एक हाथ में पोती ला, अउ लगात रहा, श्री राम जय राम जय जय राम। कतका बेर ओकर करिया निकलही त ओकर ददा नहीं मानथे। हाँ, तुरंत साफ। बोल शंकर भगवान की जय। अतेक पावर भगवान के नाम में कहा था। मान ले जाए नहाए बर तोला भगवान के नाम जपना हे, त नहाए बर घलो भगवान के नाम ल जप सकथस। हाँ, नहात नहात एक हाथ में साबुन ल धर रहा अउ लगावत रहा, राधे का नाम है अनमोल, लाइफबॉय साबुन लगा ले, छक छक ले उज्जर। त अतेक पावर भगवान के नाम में कहा था। बोल शंकर भगवान की जय। भगवान के नाम लेबे त ऑटोमेटिक मन हे ओहा खुश हो जाथे, प्रफुल्लित हो जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय। अब एक बार जोरदार भजन करथन और भजन करे के बाद बहुत ही सुंदर आप मन ला कथा प्रसंग के ओर ले जाए के प्रयास करबो। एकर ले पहले एक घाव बता दे सुनाई, मोला कथा कहे बर नहीं आए, मति अनुसार मैं भगवान के कथा ला आप मन के बीच में रखूं। बोल सियावर रामचंद्र की जय। अभी अभी घर ले निकलत हन, मोर पढ़त लिखत रहे। त ये दूसरा साल हरे, अउ पिछले साल तो गांव डहर रहे। ये दूसरा मंच हरे जे एतेक धुरा हते। के मंच? बने कहो ना, के मंच? हाँ, एतिक मन दिल लगा बोलथे का? हाँ, के मंच? दूसरा। हाँ, धुरिया वाला में दूसरा मंच हे, गांव डहर तो करत रथे। बोल शंकर भगवान की जय। तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से, तेरी बन जाएगी प्रभु के गुण गाए से। तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से। तेरी बन जाएगी प्रभु के गुण गाए से। तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से। तेरी बन जाएगी प्रभु के गुण गाए से। तेरी बन जाएगी, तेरी बन जाएगी। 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 तेरी बन जाएगी, तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से। तेरी बन जाएगी प्रभु के गुण गाए से। तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से, तेरी बन जाएगी प्रभु के गुण गाए से। जय हो। तेरी बन जाएगी हरि के गुण गाए ले, तेरी बन जाएगी प्रभु के गुण गाए ले। तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से, तेरी बन जाएगी हरि के गुण गाए से। बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, सबके बन जथे दाई, कब? जब भगवान के नाम ला लेबे तब। हाँ, जइसे भगवान के नाम लेबे ना, बड़े बड़े के बन गे, त हमरो मन के बनही। कब? जब भगवान के नाम ला लेबे तब। बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, बहुत ही सुंदर प्रसंग मिले हे मोला, ए प्रसंग में चर्चा करे के प्रयास करहूं। और बहुत ही सुंदर प्रसंग हमर परम पूज्य गुरुदेव जी ह, निज लोकहि विरंचि गे, देवी इहि सिखाई। देखो, हाँ, देवता मन, ब्रह्मा जी मन, जतेक देवता मन रहिस न दाई, सब झन ला कहाँ भेज दिस? सबके शरीर ला धर के तुमन जाओ, लोक जाओ किहिस। सब अपन अपन शरीर ला जाओ पकड़ो और पकड़ के अपन अपन लोक जाओ, जहाँ अपन अपन रूप ला, कोई बंदर के रूप धरहू किहिस, कोई बंदर के रूप धरहू, कोई बानर के, कोई भालू के, कोई भलवा के, सब अपन अपन रूप जाओ और सब अपन अपन लोक जाके अलग अलग रूप लेके आहू किहिस। हाँ, कोनो पेड़ बनहू, कोनो पौधा बनहू, काबर भगवान आने वाला हे किहिस दाई। हाँ, जइसे कोई आने वाला रथे ना, हमन व्यवस्था करके रखथन नहीं, कोई आने वाला रथे तब व्यवस्था करके रखथन, वइसने ब्रह्मा जी किहिस जाओ, जतेक देवता रहिस ना, तेमन ला किहिस जाओ, अपन अपन लोक जाओ और अपन अपन लोक जाके अलग अलग रूप में धारण होके फिर से आहू, काबर भगवान आने वाला हे, प्रभु श्री राम जी आने वाला हे। हाँ, अच्छा, मैं गोठियात तो समझ आत नहीं हे? आत हे? नहीं आत हे? आत हे तइसे करो, नहीं आत हे तइसे, अउ दूनों नहीं बने ना, तइसे गोल घुमाए करो। मैं समझ जाहूँ, नहीं समझत के। हाँ, काबर मैं छत्तीसगढ़िया हरों दाई, छत्तीसगढ़ी में गोठियाथों। हिंदी में लिखाए रथे तहू छत्तीसगढ़ी में बोलथों। काबर? छत्तीसगढ़िया हूँ, गाँव देहात के लइका हूँ। हाँ, हमर माँ मन गोबर बर जाथे ता, गोबर थोपने वाली के बेटा हरन। ता हमन छत्तीसगढ़ी हम बोलथन। हो सकथे अपन हिंदी वाला हो, क्या कर रही हो, अइसे वाला। हमन छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया बने कहो ना, छत्तीसगढ़िया। वातिक मन कहा सबले करिया, करिया मी भरों त दाई मन गोरिया हे, बेंजो वाला देख ना छक छक ले। वाह, आओ यार, अइसे कहा तो दे मन। बोल शंकर भगवान की जय। तो देखो, जतेक देवता मन रहिस, मतलब ब्रह्मा जी किहिस जाओ जी, अपन अपन अलग अलग रूप लेके आहू किहिस, सबके सब गिस दाई, अपन अपन लोक गिस और अपन अपन लोक आके सुंदर कोनो बानर के रूप धारण करत हे, कोनो शिव जी के रूप धारण करत हे, कोनो एक बैल के रूप धारण करत हे, काबर भगवान आने वाला हे। हाँ, अगर कोई आने वाला रथे, सबके सब व्यवस्था में रख देथे। अतिथि देवो भवा, अतिथि देवता हे। अउ सही में जी पहिली अतिथि देवता रहाय ना दाई, रहाय नहीं? कुछ तो बोलो। हाँ, पहिली अतिथि देवता रहाय। अगर कोनो पहिली सगा आतिस ना भइया, त पहिली कोनो सगा आय ना, त गुलगुल भजिया धर के आय। हाँ, गुलगुल भजिया धर के, अतिथि आतिस त गुलगुल भजिया। हव, त ओकर आय ले हमन ला गुलगुल भजिया खाय ल मिले। त जेकर आय ले गुलगुल भजिया खाय ल मिलत हे, वो अतिथि देवता होइस। हाँ, अब अउ आथे अतिथि, ओमन पहिली फोन लगात रथे, "हेलो भांटो, हाँ सारा, आवत हन।" वाह, आओ ना, आओ, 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 स्वागत हे। तब व्यवस्था करके रखबे कहाथे। का के? कोको के अउ धोको के। बोल शंकर भगवान की जय। हाँ, त जेकर आय ले घर में मांस के भक्षण होथे, मांस ल मारे जाथे, का ओ अतिथि देवता हरे का? हरे देवता हरे? नहीं होय। बोल सियावर रामचंद्र की। वो जय। राक्षस से कोई कम नहीं होय दाई। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ। तो देखो, जतेक देवता मन रहिस, सब अपन लोक गिस, लोक आके काबर भगवान आने वाला हे, सबके सब अपन अपन रूप, कोनो बानर, कोनो भलवा, काबर भगवान के संगी साथी बनना हे। हाँ, और बाबा को बाबा गोस्वामी तुलसीदास लिखिस जी, देखो बहुत सुंदर बात लिखिस। कौशल्य आदि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद कमल विनीत। देखो, राजा दशरथ के तीन झन रानी रिहिस दाई। पहला रानी के नाम का नाम? आय? पहला रानी के नाम कौशल्या, दूसरा रानी के नाम कोन कोन? कैकई, अउ तीसरा रानी के नाम सुमित्रा। कौशल्या, कैकई अउ सुमित्रा। राजा दशरथ के तीन रानी रिहिस दाई, देखो, लेकिन तीनों रानी कइसने हरे, छत्तीसगढ़ी में का कथन ओला? सउत। का कथन? सउत कथन। छत्तीसगढ़ी में ओला सउत कथन। कौशल्या, कैकई, सुमित्रा, दशरथ के तीन रानी रिहिस, लेकिन तीनों रानी का हरे? सउत हरे। लेकिन प्रेम सहित रिहिस दाई, प्रेम पूर्वक रिहिस। देखो, कौशल्य आदि नारी प्रिय सब आचरण पुनीत, आचरण बहुत सुंदर रिहिस हे। हाँ, अगर घर ल अच्छा बनाना हे, दाई ददा मन अच्छा बन जाव, त लइका मन ऑटोमेटिक अच्छा बन जाही। हाँ, त कई घर में वो चलथे, शोले वाला। हाँ, कई घर में शोले चलथे, त लइका मन घलो शोले मारे ल सीख जाथे। बोल शंकर भगवान की। जय। अभी जब हमन आत रहेन ना, त एदे कर ले पार करेन, एदे मोड़ हे तिहीच कर ले। बाद में बात निकल गे त बता देथन। जइसे मोड़ ले पार करे हन, ए पैड वाला भैया कार चलात रहिस। जइसे पार करेन, एक ठन स्कूटी वाला फट ले पार हो गे। अउ जइसे पार होइस ना, बेंजो वाला कहाथे, "तू ही हमर सियान हे।" बेंजो वाला कहा, "ए झपाही चले," कहा। जइसे गाड़ी वाला पार होइस, अउ आगू में जाके ठोकइच गे, वो आगू में जाके गिरिच गे। अउ जइसे गिरिस ना, बेंजो वाला जाके उठइस, "उठ भैया, उठ, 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 उठ।" उठइस ओला, पानी वानी पिलाइस, बाटल में पानी रखे रहे। तो शीशी वाला का कहाथे, "ए भाई, तुम लोग कहाँ से हो यार?" हमन के रामायण पढ़इया हरन, अइसे। हाँ, पानी धरे रहेन, तेला पियाएन। ओकर माथा फूट गे रहिस दाई, शीशी वाला के। हाँ, ओकर कोहनी फूट गे रहिस हे, माड़ी फूट गे रहिस हे, ओला पूछेन हमन। हाँ, ए भाई, तोर गाड़ी कइसे फूट गे हे यार, अइसे? हाँ, गाड़ी कइसे फूट गे हे, तोर माड़ी फूट गे हे, कोहनी फूट गे हे? तो शीशी वाला कहत रहा, ए भाई, मोर माड़ी फूटिस, कोई बात नहीं यार, मोर गाड़ी टूटिस, कोई बात नहीं भाई, मोर माथा फूटिस, कोई बात नहीं भाई। त फेर का हो गे? वाह, मोर थैली में एक ठन गोवा के शीशी धरे रहेंव, ते नहीं फूटिस कहत रहा। हाँ, त ओला काकर चिंता रहा हे? शोले के। बोल शंकर भगवान की। जय। ओला ओकर चिंता रहा हे, मोर माड़ी फूट गे चल गे, माथा फूट गे चल गे, गाड़ी टूटिस त चल गे, लेकिन जो शीशी हा नहीं फूटिस कहत रहा हे। बोल शंकर भगवान। जय। अइसने अइसने घलो होथे। देखो, लेकिन राजा दशरथ के तीन रानी रिहिस दाई ना, राजा दशरथ के तीन रानी रिहिस, कौशल्या, कैकई, सुमित्रा, लेकिन राजा दशरथ के एक भी संतान नहीं रिहिस। राजा दशरथ के एक भी संतान नहीं रिहिस। हाँ, देखो, राजा दशरथ के बेटा नहीं रिहिस, लेकिन राजा दशरथ मन में विचार करे, हे भगवान, मोरो एक झन बेटा आतिस। देखो, अयोध्या नगर के राजा हरे, राजा मन के घलो विचार रथे कि अगर मोर बेटा आतिस, त मोर बेटा मोर राजपाट ला संभालतिस, राजपाट ला चलातिस। विचार करे वहू, भगवान, मोरो एक झन बेटा आतिस, त राजपाट ला चलातिस। जब अयोध्या नगर में लइका मन ला बांटी भौंरत खेलत देखे ना माँ, तब ओकरो लालसा होय, हे भगवान, हे परमात्मा, मोरो एक झन संतान आतिस, एक झन बेटा आतिस, जो राजपाट ला चलातिस। हाँ, अउ सत्य बात हे, जेकर आज लइका हे, तहू दुख हे, जेकर लइका नहीं हे, तहू दुख हे। हाँ। जेकर लइका नहीं हे, ते लइका बर रोवत हे, लेकिन जेकर लइका हे, अउ जे लइका नालायक होगे, वो नालायक के सेती रोवत। बोल सियावर रामचंद्र की। जय। आज सबके सब दुखेच। देखो, राजा दशरथ सोचिस, हे भगवान, मोर एक झन लइका आतिस, अइसने सिर्फ विचार करे। देखो, एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोर सुत नाही। बहुत दुख होइस कोन ला? राजा दशरथ ला, कि मोर एको झन संतान नहीं। भय ग्लानि मोर सुत नाही, सुत माने लइका होथे। मोर एको झन लइका नहीं, कि राजा दशरथ ला जब ग्लानि होइस ना दाई, दुख होइस, तकलीफ होइस, हाँ, बहुत तकलीफ होइस राजा दशरथ ला, मोर एक झन संतान रतिस, एक झन लइका रतिस। हाँ, दशरथ महाराज देखो, तो दशरथ महाराज करिस का? गुरुदेव जी के पास गिस। बोल सियावर रामचंद्र की। जय। गुरु गृह गयो तुरंत महिपाला, चरण लागि करे विनय विशाला। कभी कभी दुख हो ना दाई तो गुरु के द्वार में जाना चाहिए, गुरु के घर में जाना चाहिए। देखो, राजा दशरथ कहाँ गिस? कोन गुपचुप खाय ल गिस कहत हे? एती ल देखो, वो अंते ल देखथो जात ते मन ला। ए दाई, अइसे हैंडिल ला मुरकेट, एती ला। हव, वहाँ डहान ला देखथे, वो तब भी चाहिए, त का हो गे? बोल शंकर भगवान की जय। देखो, राजा दशरथ गुरुदेव के द्वार में गिस दाई। कहाँ? गुरु गृह गयउ तुरंत महिपाला, चरण लागि करे विनय विशाला। गुरु के द्वार में गिस, और जब गुरु के द्वार में गिस ना, दंडवत प्रणाम करिस। कइसे प्रणाम करिस? दंडवत। हाँ, अब वो इसने प्रणाम करे पहिली, लेकिन अब पाँव परे के स्टाइल घलो बदल गे। हाँ, पाँव परे के स्टाइल घलो बदल गे। भैया मन ला कबे, नान नान लइका मन ला, "चल बाबू, तोर फूल बाबू आहे रे, पाँव पर ले," अइसे कर। हाँ, त पाँव परे ल जाथे, अउ कइसे पाँव परथे? एक हाथ ल अइसे माड़ी में लेगही, अउ माड़ी में लेग के कटोरी ल टबरथे। हाँ, रहा तो डोकरा के माड़ी ग्रीसिंग करे के लइक हो गे का के। हाँ, पाँव परे ल घलो नइ आय, अउ माड़ी में लेग दही, वो कहाँ लानथे? धुकधुकी में, छाती में, अउ छाती में टेकाथे। तो पाँव परे के स्टाइल हे का? नइ होय। बोल शंकर भगवान की। पहिली प्रणाम कर जी, पहिली अगर कोनो प्रणाम करतिस ना, तब अइसे दोनों हाथ ला जोड़े अउ दोनों हाथ ला जोड़ के कहाँ लेगे? माथा में लेगे, माथा लान के में। अब तो पाँव परे के स्टाइल पूरा पूरा चेंज हो गे। मंदिर जाबे नहीं त कई झन मन एकदम खतरा टाइप के पाँव परथे। मंदिर जाबे, सबले पहिली मंदिर जाबे नहीं दाई त देखबे, लड़का जात मन, हमर मन असन मन, हमन नहीं भाई, हमर मन असन कहाथे। हाँ, जब मंदिर जाबे तब अइसे पहिली मंदिर में अइसे रखही, तब माथा में करही, तब अइसे, अइसे, अइसे कर देथे। हाँ, त कइसे भगवान ला पप्पी ले गे हस का? हाँ, भगवान ला पप्पी ले गे हस। भगवान ला बरोबर प्रणाम कर। अउ पहिली दाई मन भी जोरदार पाँव परे जी। पहिली जब दाई मन ना भैया कोनो सगा आतिस, अतिथि आतिस, तब अपन साड़ी के अछरा ला, काला? अछरा ला, अछरा ला अइसे धरे, अउ अछरा ला धर के कोनो सगा बइठे रहतिस, तेकर अंगठा म टेकाय, कामे टेकाय? अंगठा म अइसे टेकातिस, कइसे कहितिस, "साहेब बंदगी।" बने कहो ना, "साहेब बंदगी, साहेब बंदगी, साहेब बंदगी।" अइसने कहाय। हाँ, पहिली ओकर गोड़ ला देखतिस, तब ओकर थोथना ला देखतिस। साहेब बंदगी, अइसे जय बुलाय पहिली के दाई मन। अब दाई मन घलो पाँव परे बर भुलावत धीरे धीरे। हाँ, अब दाई मन कइसे सीधा ट्रे म धर के जाथे पानी, अउ पानी धर के जाथे अउ सीधा मढ़ा देथे, सीधे देथे। एक गिलास पानी रखथे, खोली डहन चल देथे। ये छोटे बहू हे, धुन बड़े बहू हे, चिन्हे घलो नहीं। बोल सियावर रामचंद्र की। जय। हाँ, पहिली कतेक संस्कृति रहिस दाई, पहिली कतेक सुंदर संस्कार रहिस हमर छत्तीसगढ़ के बेटी मन के ऊपर। अउ सरकार घलो फोकस डारे आप मन के ऊपर में, बेटी मन के ऊपर में। हाँ, बेटी बचाओ बेटी। ए ददा, इहाँ के मन नहीं बोले का? बेटी बचाओ बेटी। त कइसे बेटा मन ला धर धर के पूजो, बेटा मन ला घलो पढ़ाओ, बेटा मन ला घलो संस्कार दो। हाँ, अउ दाई मन बर घलो लिखिस, जागेगी भाई जागेगी। एक झन में नहीं जागे दाई, जागत रही तो सुत जाही। हाँ, जागेगी भाई जागेगी। कोन कही का? हाँ, सबो झन ला कहना हे, जागेगी भाई जागेगी। अउ मुटका परेगी तहन बखरी डहर भागेगी। हाँ, भागना नहीं हे, नारी शक्ति जगाना हे, दरुहा मंदुहा ला भगाना हे। कोन कोन बलाना हे, कहा भगाना हे भाई। सीसी वाला मन के घलो रोल बढ़ गे हे। बोल शंकर भगवान की जय। हाँ, देखो, आपे मन लक्ष्मी हो दाई, आपे मन सरस्वती हरो, आपे मन काली हो। जब लक्ष्मी कब हरो? जब भैया मन 500 के नोट ला आप मन ला लान के देथे, ओला बाइज्जत गोदरेज में धर के रखथो, तब का हरो? लक्ष्मी। अउ सरस्वती कब हरो? जब लइका मन ला अपन पढ़ाथो, तब का हरो? सरस्वती। चल बेटा अनार के आ बोल दे, चल बेटा अम के आ बोल दे, तब का हरो? सरस्वती। हाँ, अउ जब भैया मन हा, ए परो, परो, अइसे कहत आथे, तब बाहरी के मुठिया धर के डउराथो, तब का हरो? काली हरो। बोल शंकर भगवान की जय। तुही मन लक्ष्मी हो, तुही मन दुर्गा हो, तुही मन सरस्वती, तुही मन हा काली हो। बोल शंकर भगवान की जय। हाँ। अउ तुमन अपन लइका मन ला आंचल में छुपा के रखथो दाई, त आंचल बर घलो गाना बने। हाँ, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि आज मेरा कोई नहीं। आंचल बर, काबर जब तुमन अइसे तेल ल चघाथो तब वो आंचल देथो, आंचल देथो ना दाई। जब लइका मन ला दूध पियाथो तब वो आंचल में छुपा के पियाथो। तभे तुंहर मन बर गाना बनिस, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि आज मेरा कोई नहीं। तब विदेश के मन कइसे गाही कहाथे? ओमन तो जींस पहिने हे, टी शर्ट पहिने हे, ते मन कइसे गाही? माँ मुझे अपने जींस में छुपा ले, टी शर्ट में छुपा ले, कि आज मेरा कोई नहीं। हाँ, संस्कृति धीरे धीरे लुप्त होत जाही। बोल शंकर भगवान की जय। हाँ। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। जय हो। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। हर हर महादेव। हाँ, महादेव, हर हर। कोन कोन ए त रहन देव कहाथे। हाँ, सबले सस्ता देवता, सबले दयालु देवता कोन? महादेव। जल्दी आशीर्वाद देने वाला देवता कोन? सबले सस्ता देवता कोन? हाँ, कोन ए? बबा देव कहाथे। महादेव। हाँ, महादेव असन कोई देवता नहीं हे दादा। ते दूसर भगवान के पूजा करके देख, अउ नहीं 500 लागही। लेकिन ते शंकर भगवान के पूजा करके देख, कहींच नहीं लागे। हाँ, शंकर भगवान के पूजा करके देख, कहींच नहीं लागे। त तीन पंखुड़ी वाला बेलपत्ती फोकट के, चाउर सोसाइटी वाला, एक मुठा धर अउ लेके चघा दे, हर हर फोकट के। पानी बोरिंग ले मोट, हर हर, हाँ, फोकट के। दूध कोन ए त पइसा के कहाथे। हाँ, दूध पइसा के हरे भाई, दूध ह फोकट के नहीं होय। बोल शंकर भगवान की जय। धोथरा के फर चघथे ओमे कनक कथे ओला, कनक भी चघा देबे नहीं शंकर भगवान में, शंकर जी हा खुश। चावल चघथे, वहू हा फोकट के, कोन ए सोसाइटी लेथन कहाथे। हाँ, फोकट के हरे, बोल शंकर भगवान की जय। हाँ, पानी फोकट के, कुआं ल धर भोले, गलगल ले निकोले। अउ तहू मन तो माता पार्वती हो दाई। तहू मन माता पार्वती हो, अउ ददा मन शंकर जी। हाँ, तुमन का हरो? पार्वती हो, ददा मन हा शंकर जी। जइसे ददा मन नहा कहीं नहीं, ते एक बाल्टी पानी धर रहो तो भोले। हाँ, वइसने मत करू, बाल्टी में भवाक दे दिही, बोल शंकर भगवान की जय। हाँ, तुंहर भोला मन नहीं हो ददा, सस्ता वाला। त माता पार्वती भोलेनाथ जी सबले सस्ता देवता, सबले अच्छा देवता, बोल शंकर भगवान की जय। हाँ। जइसे गुरुदेव जी के द्वार में गिस, राजा दशरथ महाराज जी बताइस, प्रभु देखो, जतेक सुख अउ दुख दोनों ला बताइस दाई दशरथ महाराज जी हा। निज दुख सुख सब गुरु ही सुनाई, कही वशिष्ठ बहु विधि समझाई। हाँ। देखो, गुरुदेव जी के द्वार में गिस अउ राजा दशरथ महाराज जी दोनों ला बतात हे। निज दुख, सबले पहिली का बताइस? दुख बताइस। हाँ, सबले पहिली दुख बताइस, महाराज, मोर चौथापन आ गे हे, मोर चुंदी मन थोक थोक पाकत हे। मोर चौथापन आ गे, लेकिन मोर एक भी संतान नहीं हे, एक भी लइका नहीं हे। हाँ, ये दुख हरे, तब सुख बताइस। हे गुरुदेव, हे गुरुदेव महाराज, मोर अयोध्या नगर में सब कुशल मंगल हे, बस मोर संतान बस नइ हे, इही बात के दुखी हे। लेकिन अयोध्या में मोर तीन झन रानी हे, लेकिन सबके सब हमन हा खुश हन, खुशी पूर्वक जीवन यापन करथन। बोल सियावर रामचंद्र की जय। जय जय गुरुदेव। कोने गुरुदेव, गुरुदेव कहा? जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। देखो, गुरुदेव जी के चरण में लगिस दाई, हाँ, प्रणाम करिस अउ जतेक दुख सुख रिहिस तेला बतइस राजा दशरथ जी। धरहु धीर होई सुत चारी, त्रिभुवन विविध भगत भयहारी। हे राजन, आप धीरज धारण करहु। अउ आपके चार संतान आही। के संतान? चार। आपके चार संतान आही, आप धीरज धारण करो। हाँ? देखो, त्रिभुवन विविध भगत भयहारी, तीनों भुवन में जेकर डंका चलही, जे तीनों भुवन में अपन नाम रोशन करही, अइसे आपके बालक आही। कि बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ। अउ सत्य बात हे दाई, गुरुदेव जी के वाणी कभू झूठ नइ होय। हाँ। गु माने अंधकार अउ रु माने प्रकाश। जे अंधकार में भटकने वाला जीव ला प्रकाश के ओर लाथे, ओकर नाम गुरु। बोल गुरुदेव भगवान की जय। बहुत सुंदर बात किहिस, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा, देखो गुरु ब्रह्मा रे, काबर ब्रह्मा के काम का हरे दाई? सृजन करने वाला। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, विष्णु के काम का हरे? पालन करता। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, महेश्वर साक्षात शिव जी हरे। बोल शंकर भगवान जय। देखो, अइसे गुरुदेव जी के सम्मान करना चाहिए, गुरुदेव जी के बात ला मानना चाहिए। हाँ, एक झन लइका हा, गुरुदेव जी एक झन लइका ल कहि दिस, "ए बेटा, चल पेपर बना," किहिस। अउ पेपर दिस दाई, या बड़ के पेपर, अउ पेपर में लिखाय रहय, हाँ, होली का निबंध, गाय का निबंध, दीपावली का निबंध, अइसे लिखाय रहय लाइन से, काबर निबंध दे रहय, पेपर चलत रहय। हाँ, त लइका लिखिस, गाय का निबंध लिखिस, कोष्टक मारिस, अउ नीचे में लिख दिस, "गाय हमारी माता है, कुछ नहीं आता है।" हाँ, ओतना ल पढ़िस गुरुजी ह, "गाय हमारी माता है, कुछ नहीं आता है।" गुरुजी ओकर नीचे में लिख दिस, "बैल तुम्हारा बाप है, नंबर देना पाप है," कह दिस। बोल शंकर भगवान की जय। हाँ, जइसने चेला मन करथे, तइसने गुरुदेव मन घलो करथे। देखो, तो किहिस गुरुदेव जी महाराज, "हे राजन, आप धीरज धारण करो, आपके चार संतान आही।" तो चार संतान कइसे आही, त कोन ला बलाइस? देखो दाई, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम सुख जग करावा। देखो, वशिष्ठ महाराज जी ह सिंगी ऋषि ल बलाइस, वश धन इष्ट, जेकर वश में साक्षात इष्ट हे, साक्षात इष्ट माने भगवान हे, ओला वशिष्ठ कहे गे हे। बोल सियावर रामचंद्र की जय। वश धन इष्ट, जेकर वश में इष्ट हे, देवता हे, ओला वशिष्ठ कहे गे हे। बोल सियावर रामचंद्र की जय हो। अच्छा, सिंगी ऋषि हरे कोन? चलो बताओ, सिंगी ऋषि राजा दशरथ के कोन हे दाई? जेला बताही तेला 101 रुपया इनाम दे जाही। कोन दिही कथे? समिति वाला मन दिही। सिंगी ऋषि कोन हरे? चलो बताओ। हाँ, राजा दशरथ महाराज जी के ओकर दमांद हे दाई, बोल सियावर रामचंद्र की। हाँ, दशरथ महाराज जी के दमांद कोन? सिंगी ऋषि। तो सिंगी ऋषि ल बलाइस काबर? पुत्र काम के लिए जग करवाय बर, यज्ञ करवाय बर। हाँ। देखो, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम सुख जग करावा, पुत्र कामना के लिए जग करवाइस। राजा दशरथ के एक बेटी रिहिस, बहुत सुंदर बात बतात हंव, थोड़ा अंदर घुस गे तब। राजा दशरथ के बेटी रिहिस, ओकर नाम रिहिस कांता। का नाम रिहिस हे? का नाम रिहिस हे? कोन हे कामता कथे ते? का नाम रिहिस हे? शांता। बोल सियावर रामचंद्र की जय। देखो, शांता ह ना कौशल्या के बेटी हे, बहुत सुंदर बात निकल गे, बता देथंव थोड़ा सा। शांता देवी न कौशल्या के बेटी हे, न सुमित्रा के बेटी हे, न कैकेयी के बेटी हे, लेकिन राजा दशरथ के बेटी कइसे होइस? न कौशल्या मैया के गर्भ से जन्म ले हे, न कैकेयी मैया के गर्भ से जन्म ले हे, न सुमित्रा मैया के गर्भ से जन्म ले हे। तो थोड़ा सा बता देवा ना। देखो, शांता देवी राजा दशरथ के बेटी हरे, लेकिन कैसे? एक बार विभांडक वन में भोलेनाथ जी और माता पार्वती विभांडक वन में रिहिस दाई, जंगल में। बहुत सुंदर बात हे, बहुत कम सुने बर मिलथे, थोड़ा ध्यान से सुनहू ना। विभांडक वन में माता पार्वती भोलेनाथ जी विचरण करत रिहिस हे, घूमत रिहिस भैया। और जब घूमत रिहिस ना, तो जैसे घूमत रिहिस, एक जगह बैठ के बातचीत करना चालू करिस माता पार्वती और भोलेनाथ। और जैसे माता पार्वती भोलेनाथ जब बात करत रिहिस, विचरण करत रिहिस ना, एक यक्ष देख डरिस, यक्ष। यक्ष देखिस कोन? राक्षस। और जैसे यक्ष देखिस ना, यक्ष देखे के बाद हाँसे बर लग गे। और जैसे यक्ष देखिस ना, भोलेनाथ और माता पार्वती एकदम डर गे। कौन है ये, कहाँ से आए, कैसे यक्ष है? तब वो जो जंगल में रिहिस ना, तो यक्ष हरे, वो जंगल ला श्राप दे दिस माता पार्वती, जाओ वन, मैं आज से आपको श्राप देता हूँ, जो आपके वन में आएगा, जो आपके जंगल में आएगा, जो पुरुष आएगा वो स्त्री का धारण कर लेगा, जो पुरुष आही वो हा स्त्री का धारण कर लिही। कदे वन में? विभांडक वन में। समझ आत ना दाई? विभांडक वन में जो पुरुष आही वो स्त्री का धारण कर लिही। जाओ, मैं आपको श्राप देता हूँ। माता पार्वती उही दिन ले वो विभांडक वन ला श्राप दे दे रिहिस हे। और जब विभांडक वन ला श्राप दे रिहिस ना, तो एक दिन राजा दशरथ जब कुंवारा रिहिस, तब राजा दशरथ शिकार करे बर जात रिहिस, खट दे, खट दे, खट दे, खट दे, खट दे। जैसे घोड़ा में शिकार करे बर जात रिहिस, वो गलती से विभांडक वन में खुसर गे। और जैसे विभांडक वन में खुसरिस ना भैया, तो दशरथ हा का बन गे? दशरथी बन गे। हाँ, दशरथ हा दशरथी बन गे। बोल सियावर रामचंद्र की जय। और जब राजा दशरथ दशरथी बनिस ना, तो दशरथी बने के बाद ओकर रूप एकदम चेंज हो गे, स्त्री एकदम कोमल लगे लग गे, बहुत सुंदरी। और जब सुंदरी लगिस ना, तो एक यक्ष के साथ वो दशरथी के विवाह होइस। और जब वो यक्ष के साथ विवाह होइस, तब ओकर एक बालिका आइस, वो बालिका के नाम पड़िस शांता। बोल सियावर रामचंद्र की जय। आवव, अब एक सुंदर भजन के बाद फिर कथा में चर्चा करबो। एक भजन के बाद वाणी विराम रही, पीला बत्ती के संकेत। सबसे निवेदन, दोनों हाथ में ताली होना चाहिए और भजन चलो। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। रंग बदलती इस दुनिया में कोई किसी का यार नहीं। कोई किसी का यार नहीं, कोई किसी का यार नहीं। मतलब की है दुनिया सारी, बिन मतलब व्यवहार नहीं। बिन मतलब व्यवहार नहीं, बिन मतलब व्यवहार नहीं। हार गया हूँ मैं मनमोहन, मेरे राम मेरे श्याम घनश्याम। हार गया हूँ मैं मनमोहन, प्यार के इस व्यापार में। राधे राधे। राधे राधे। चाह पिया दे कहत अंतिम बार, फिर ये मन से सादर विदाई रही ना। राधे राधे। राधे राधे। आओ, सबसे निवेदन, माड़ी कोहनी छोड़ना हे, जोरदार ताली बजाना हे। जय जय सिया राम। हाँ, जे भगवान मन हाथ उठाथे, भगवान ओला जल्दी उठाथे। तुमन कहाथो तइसने वाला नहीं। नानचुक लइका अपन माँ कर कथे नहीं, माँ पा। ताहन ओकर दाई पा डरथे, आ मोर बेटा, मोर हीरा, मोर राजा, मोर रेंटा। हाँ, तहन ओला गले से लगा लेथे। वइसने अगर हमू मन भगवान के लिए हाथ उठाबो, त भगवान जरूर हमन ला अपन गले से लगा लिही। चलो, जय जय सिया राम। जय जय श्री राम। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मेरे राम मेरे श्याम घनश्याम। तेरे नाम की ओढ़ूं चुनरिया, मैं तो नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी, सांवरिया तेरे प्यार में। दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया। ये दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया। बनवारी गिरधारी, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। श्री राधे जय राधे राधे श्री राधे। श्री राधे जय राधे राधे श्री राधे। श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे जय राधे राधे श्री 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 राधे। राधे राधे। श्याम से मिला दे। अंतिम बार कर दो दाई, राधे राधे। श्याम से मिला दे। पाछू वाली मन तो इससे इससे करत नांगिन वाला। बोल शंकर भगवान की जय हो। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।